आप कौन? हेलो कौन? मैं चप्पल फैक्ट्री का मैनेजर बोल रहा हूँ। लो एक लाइट कंपनी में कैसा नंबर दिल बानी हो चप्पल फैक्ट्री में बोलता। बाप रे एक को जी अच्छा कार्य लो रे। अरे हम तो सही नंबर देता नहीं। दूसरा नंबर दी। दूसरा नंबर लिखबू? दी। लिखो। बोली 94,400 हारी में। 94,400 हाड़ी में। अब 95,500 गो है नचनिया के गाड़ी में। जाने से ही बैठ के आइल बड़ी। लगाओ कान पे लगाओ। टुक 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 टर टर उठाओ ना टर टर उठाओ ना टर टर एकरा के ऊपर उठाओ ना। हेलो उठ लाली लीजिएगा 10 रुपया में। अच्छा कान की बाली लीजिएगा 10 रुपया में। यस सर। लिपस्टिक लीजिएगा 10 रुपया में। हाँ। शंकर भगवान का फोटो लीजिएगा 10 रुपया में। हाँ। कुछ भी लीजिए हर एक माल 10 रुपया। बिना बाजार ही जा गइल बाद। अरे ए भाई सुनो ये 10 रुपया हर एक माल बेचले बाड़ो। हाँ। कुछ होला 10 रुपया ला। हाँ, 10 रुपया में हाँ। हे जय गुरुदेव खातिर एगो हगज दीवा जा 10 रुपया में मिल जाए। अच्छा एगो कुत्ता लो 10 रुपया में। कुत्ता के लो नंबर सही दो बतिया लो बेचारी। लिखो लिखो नंबर लिखो फाइनल नंबर दो। लिखो बोली। फाइनल लिखो। आपकी बारे एयरटेल वाला फाइनल दे देता नहीं। बोला 77 63 77 05 05 0600 066 15 15 टर टर बलुआ मुआ फिर धर धर जल्दी से आजा घर घर तुझे देख तो ये जाना रोको सब मेहरारू के फोन आयल बा। हेलो हेलो राजा जी बोला तानी। अरे हाँ हो चिंजा चिंजा के राजा जी हाँ हो हम ही तार परजा जी बोलत नहीं। गोर छुके गोल लागता। अरे गोर छुके काहे गोर लगबू? घरे हमारे जूता उता बा छुआ। जूता बा। ए राजा जी का हो? कहिया बतानी। अरे बाप रे बाप 12 मेहरा के बोलता रू कुछ भइल बा का हो? अरे सर्दी में खांसी हो गइल बा। ए राजा जी का है रानी जी? कहिया बतानी बोली ना। अरे चिंता मत करो होली में आवता नहीं दोनों गोरा रंग पूरा फेंक फेंक के लगावल जाई। और अतिया कहतिया और अतिया कहता कि राजा जी और अतिया कहतिया आ कहतिया एक पबरा दो कि अरे कह के गइल या जल न आइल कइल अपना मन के तहरा ऊपर छोड़ देल बानी अपना ई जीवन के। तहरा ऊपर छोड़ देल बानी अपना ई जीवन। अरे कह के गइल या जल न आइल कइल अपना मन के तहरा ऊपर छोड़ देल बानी अपना ई जीवन के। ए राजा जी लागत कि हमके रंगई बाका अरे ना योई बोका ए राजा ना योई बोका। अरे कह के गइलो या जल न आइलो कइल अपना मन के। कह के गइलो या जल न आइलो कइल अपना मन
राजा जी कि अरे ना योई बका ए राजा ना योई बका कहला कि जार में जितना ज्यादा कपड़ा पहनो जितना ऊनी कपड़ा पहनो उतने शरीर बचा रहे आ गर्मी में जितना कम कपड़ा पहनो उतना शरीर ठीक रहे कहे कि गर्मी में लगेला गरम तो ज्यादा कपड़ा के जरूरी नहीं है जार में लगेला जारा जितना ज्यादा कपड़ा पहनो उतने फायदा कर जारा कब लगेला कब बीच में ना लगे या तो जारा शुरुआती होई लापरवाह करब मार दी ठंडा तो बुझाई को जब देह में बाथा उखड़ जाई तो लहसुन गरमा के जब करुआ तेल में जब लागे लगी मलाई लगी तब बुझे कि ठंडा लागल आना तो ठंडा उतरती में और अते कहल कि राजा जी और वो बिना ठंडा निमन नहीं खेला आना तो शर्ट का सूता गलती नानो आ जारा खास करके भैया उनका ना लगेला केकरा जेकरा अब की नवंबर में आ दिसंबर के लगन में जेकरा शादी भइल उ तो बाहरे लूटे हैं अरे वो तो साफ गर्मी में बाड़े और अतिया कहता कि राजा जी कि अरे जवानी के भूख बा बुझला नयन से रस रस पानी चुवे मन से बदन से पेट के भूख बा रोटी खा ले भात खा ले चल जाए पेट के प्यास बा पानी पी ले चल जाए बकरी जवानी भूख ई अन्न से ना जाए जवानी के भूख बा बुझला नयन से ठोपे ठोपे पानी चुवे तन से बदन से बका ए राजा ना योई बका
रात के सपना देखल सोच ना होला ना होला। आ जे दिन के सपना देखेला भैया कबो कबो सोच हो जाला हो जाला और अतिया कहते जब पहले सादा मुर्गी लगी अब पलक सादा मुर्गी मरी है सादा मुर्गी के भाव बा कैसे भाव बा कैसे कि दिनवा में देखिले बहुत सुंदर मुर्गी तो तार ठीक रहता हो मुर्गी ठीक देता रू डबल अब चक्रधार मुर्गी अरे निकम्मा याद में रहे के अरे भाई हो चक्रधार मुर्गी अमावस्या कि दिनवा में देखिले तार भुरकी के जोड़ा बा। ना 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 अब बुझा गई कि मंच तनी छोट बा अजय भैया अब हम जान गए जितेंद्र भाई के मंच अब छोट बा जय गुरुदेव मार दिए मुर्गी। ई त मुर्गी मोरे है नो मुर्गी मोरे है तो मुर्गी लइका देखे चल जे लेकिन ओहो दुआ कितनी नवा में देखिले अरे तोहरे सपनावा भोला यो जीत जी के भावे नहीं गाना बड़ा ही सुंदर कलाकार भाई हमारा जितेंद्र राज एक दिन अभिषेक बाबा फोटो तहार डाले रहले फेसबुक पर देखनी प्रदमन परदेसी जी के तहार चेहरा सेम टू सेम लागत तो हम जननी कि ना भाई धरती जो जो आगर बाड़ी अब प्रदुमन तब हीरो बन गईले अब उनका हीरो बनने में लेट नहीं थे अब फिल्म भी आई रहल बादल की कौन फिल्म आई रहे फिल्म भले ना चला ना लाडला तो वो फिल्म उलम सहित कुछ कारणवश फ्लॉप रहल लेकिन हम चाहब अब उनकर सीट खाली बा अब तू आगे बढ़ अब आया सीट पर जल्दी काहे कि खेसारी भैया के सीट खाली रखा है अपना छपरा जिला में काहे कि आलम राज के मार्केट खत्म हो गई दीपक दिलार के मार्केट खत्म हो गई दीपक दिलार बुझाला कि जाने कि पूरा संगीत तक हम हैं घमंड में हो गई माई उनका भी से हट गई आज पटना में रहता है कतने एल्बम गावत रहे हिट नहीं खोत काहे जेकरा लगे घमंड हो जाए सरस्वती मैया हट जाए गलती ना कहने भाई तो छपरा जिला में खेसारी भैया के बाद जगह खाली रहे तो प्रदुमन के अवस्था ना होता अब प्रदुमन के बाद जगह खाली होई तू हे लोग न रहबो जितेंद्र भैया के स्थान पहुंची प्रदुमन के बाद भोला के आ रहल बा हमने के का कहे के बा हमने तो प्रदुमन रोशन हमने के जोड़ीदार बा तब भाई बढ़ चाहे भोला बरस कोनो दिक्कत नहीं गलती ना प्रदुमन बम्बे जाए हैं तो कम से कम हीरो बन है तो कम से कम हम भाइयों के तो सीन ले आ ना दिए तो कलर में हाथ लगा के सीन ले वो वाला चिंता नहीं है देबो गलती ना नो और ते कहता कि राजा जी दिनवा में देखी ने अरे तो होने सपनावा भोला यजीत जी के भावे नाही गनवा कबो कबो हंसी बरला का कि दीपक दिलदार के कोनो कोनो गाना के किशन कुमार बाड़े वो गाना के कोनो व्यू लगे के वीडियो बनाई है तो खिसिया के दीपक दिलदार फोन का है हमरा पीछे पड़ल काहे बाड़ा तो किशन कुमार भैया कहले कि हम तारा पीछे काहे पड़ल जाए कि जब तू गावल वही चीज के हम बनाई ले कि आज के बाद हमारा तो हंसी बढ़ला ये चीज के कि दीपक दिलदार के एटीट्यूड हो जाने कहला किशन कुमार कहले कि काहेला फोन करेला तारा के हम चिन्हत नहीं कि फोन राखता भाई हम जाने कि भाई तारा घमंड के जगह लाग गइल बा और ते कहता कि राजा जी बैजू के बतिया अरे बैजू के बतिया अरे भूलई बाका ए नाई बकाए